हो, जय जोहार। ले, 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 ले। आज जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आए हन पंचमढ़ी। पंचमढ़ी के पंचमढ़ी घूमे, महादेव मंदिर घूमे बर। हाँ, महूँ आए हँव संगम, देख सकथो। त संगवारी हो, हमर दिन के शुरुआत होथे सबेरे सबेरे नाश्ता से। त हमन सबसे पहले यहाँ के नाश्ता खाए बर। बने दोस्त? काय बने जी आज नाश्ता में? एक घंटा लाइन लगे। फ्राई चावल। आज बघारे भात। पानी पानी बने हे। एला का कथे तेन? चौसेला, चौसेला। चौसेला मस्त। भैया, अरे यार, दाल भाई। या, कहाँ जल्दी जी? अरे, अरे भाई, तो वीडियो के चक्कर में डाले कर यार, कम से कम यार। फिर हम लोग चले गए संगवारी हो बस में। तब बस में सबसे पहले ईमन बोलवालिस जय श्री राम के नारा। जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। त संगवारी हो, अभी हमन जावत हन सतपुड़ा के जंगल। त यहाँ हमन पचमढ़ी भी घूमने वाला हन। त पीछे से हमर अउ बस आवत हे। त रास्ता संगवारी हो बहुत ही खतरनाक रहिस हे, बहुत ज्यादा पेड़ वेड़ लगे हवे। त अभी हमन मध्य प्रदेश में हवन, छिंदवाड़ा में। त आप मन ला बता देथव, हमन ह लक्ष्य छत्तीसगढ़ अध्ययन यात्रा के तरफ से यहाँ आए हन घूमे बर, जो कि ट्रिप रहिस हे 7 दिन के। त एक दिन हमन ला यहाँ भी घूमना रहिस हे। त जंगल बहुत सुंदर रहिस हे संगवारी हो। त यहाँ हमन ला देखे ला मिलिस हे बहुत सारा जिप्सी, जो कि ये भैया मन आए रहिस हे, बहुत झन यहाँ जिप्सी भी चलथे। संगवारी हो, अभी हमन पहुँच गए हन पंचमढ़ी। त ए तरफ बहुत सारा गाड़ी जावत रहिस हे, जो कि जिप्सी रहिस हे। त हमर बस पीछे खड़े हे। अच्छा आ रहा है ये, हम लोग आ गए हैं, घाटी आए हैं घूमने गाइस। ये कितना अच्छा आ रहा है। जलवा है हमारा। हमन जात हन संगवारी हो मंदिर घूमे बर, त ईमन बहुत ज्यादा खुश हे। बिकट खुश हवन, बिकट, बिकट खुश हन गाइस। हमन ला सर मजा आहे। त हमन सब झन संगवारी हो मध्य प्रदेश से छत्तीसगढ़ आए रहेन, ओकरे कारण ईमन ए जगह ला देख के बहुत ज्यादा खुश हो गए रहिस। चलो। चलो। कहाँ है सर अभी? अभी हम लोग चौरागढ़ के लिए निकले हैं, पंचमढ़ी में रुके थे रात। Yes sir. वहाँ युवा नेतृत्व ग्रामीण प्रशिक्षण केंद्र है, गवर्नमेंट क्वार्टर मिला था, जो अमरपाल लोधी है, आईआरएस है दिल्ली में, यस सर। उन्हीं के थ्रू मिला था। तो हम लोग पंचमढ़ी से रुक करके हम आसपास पॉइंट को देखने के लिए। हम जा रहे हैं। कैसे लगा था यहाँ के? कैसे लगा था जी यहाँ के? चौरागढ़ एकदम का तबाही हुई है यार। एकदम एती ले ओती ऊपर डिपरा, हमन घाट ले आन भाई। बहुत मजा आता संगवारी हो यहाँ आके। ऐसा लग रहा है जैसे दिल गार्डन गार्डन हो गया। यहाँ में कहाँ जात हो? त यहाँ कैसे लगिस हे? ए, छिंदवाड़ा न हो रे, चौरागढ़ रे, पहली बतात हँव मैं। अरे? चौरागढ़। त ए जगह में बंदर मन के बहुत ज्यादा खौफ रहिथे। संगवारी हो, भैया मन हे हमर साथ, त कैसे लगत हे जी यहाँ के? एकदम बढ़िया लग रहा है। एकदम मजा आथे, मजा आथे, मजा आथे नहीं जी? पैसा छुटा गे, पैसा छुटा गे। त अभी हमन जावत हन संगवारी हो, जगह के नाम हे महादेव मंदिर। गाइस। हेलो गाइस, बहुत थक गए हम लोग। एक करेंगे तब बोले। एक करेंगे तब बोले। बोला शंकर भगवान की जय। हर हर महादेव। हर महादेव। त हमन ह गेट के सामने आ गे रहेन, त यहाँ पूरा नाम लिखाए रहिस हे महादेव मेला समिति पंचमढ़ी। त इही ओ जगह हरे जेन ला पहिली हमन नीचे दर्शन करे बर आहन। त सबसे पहिली हमन एमेर घंटी बजा के अंदर चले गेन। आज हम लोग पचमढ़ी आए हैं। पचमढ़ी से चौरागढ़ अंतिम पॉइंट है। प्रारंभ कर रहे हैं हम लोग महादेव मंदिर से। महादेव मंदिर से। तो अभी हम लोग जा रहे हैं महादेव मंदिर। अभी कितना दूर है सर यहाँ से? हम लोग जब अपना रेस्ट हाउस से, तो वहाँ से है 6 किलोमीटर। अभी हम लोग आ गए हैं मंदिर के प्रवेश। चलो। कैसे लगत मैडम यहाँ के? बहुत बढ़िया बेटा। मजा आथे? जिंदगी भर सुकून यही है। तो संगवारी हो, मैं वीडियो बनात बनात गिर गे रहा, तो मोर मोबाइल के कैमरा देख सकते हो कैसे हो गए रहिस हे। ओखर बाद यहाँ देखेन कि बहुत सारा बरगद के पेड़ रहिस हे, तो हमन धीरे धीरे लाइन से पूरा 150 स्टूडेंट रहन, उमन ह एखर दर्शन करे बर आहन। तो पूरा पीछे देख सकते हो कतना लाइन है, बहुत झन रहेन, ओखरे कारण यहाँ भीड़ बहुत ज्यादा हो गए रहिस हे। तो महादेव मंदिर के अंदर तो कैमरा ले जाना मना रहिस हे, तो हमन बाहरे के पूरा वीडियो बना के आप मन ला दिखात हन। अगर चाहो तो आप मन भी अपन फैमिली के साथ यहाँ आ सकत हो घूमे बर, बहुत ही अच्छा जगह है। ये है संसार की सबसे ऊंची चोटी धूपगढ़। त आप मन ला बता देथों संगवारी हो, जे पंचमढ़ी हे, वो मध्य प्रदेश के सबसे ऊंचा पहाड़ में हवे। त एकर पूरा वीडियो हमर यूट्यूब चैनल में डल गे, जो कि सेकंड पार्ट के रूप में डलही। ये फर्स्ट पार्ट हरे, त मैं वीडियो ला छोटे-छोटे करके बनात हूँ, आप मन ला भी देखे में आसानी होही। त दीदी मन बहुत सारा अपन अपन बर का का मांगत रहिस हे, सुनाओ आप मन। पति देव मिले। अउ कुछ मांगना हे तहू ला? मेरा एग्जाम अच्छा खासा निकल जाए फाइनल ईयर का। जेन मांगना हे मांग लो। काय मांगत हस? रानी वर्मा। मंदिर के नजारा संगवारी हो कुछ ऐसे रहिस हे, यहाँ के सीटिंग रहिस हे और पूरा मतलब गुफा के अंदर। राम राम प्रभु। फिर हमन एखर से मिल के चले गए नीचे कोती। त नीचे कोती देखिन कि यहाँ एक ठो रहिस हे भस्मा कुंड। त माने जाथे कि यहाँ भस्मासुर नहाए रहिस हे। ऐसे इही मन मोर दोस्त मन जेन मन गे रहिस, उमन बतात रहिस हे, ऐसे कुछ तो नहीं होही मोर हिसाब से। त संगवारी हो, अगर आप मन जानत हो एखर बारे में, त कमेंट में जरूर बताहू। और वीडियो अगर पसंद आत होही तभे सब्सक्राइब करू, नहीं तो मत करू संगवारी हो, कोई जबरदस्ती नहीं है। ओकर बाद हमन एक ठन अउ गुफा में चले गेन, जहाँ इमन सब झन शिवलिंग बनात रहिस हे। और यहाँ रहिस हे दो ठो पार्वती जी के ओखर प्रतिमा, देख सकथो बहुत पुराना हे इमन ह, ओखरे कारण एला प्राचीन मंदिर। ये हमर साथे संगवारी हो, हमर नानपन के संगवारी हे, देख सकथो ए मेर बैठे हे अपन लइका साथ। जेन संगवारी रहिस हे ओला हमर वीडियो बनाना पसंद नहीं आइस, त हमला चाबे बर कुदा दे रहिस हे संगवारी हो। एक कहाँ, कौन से मंदिर हरे वाली? ये हरे चौरागढ़ के महादेव मंदिर। त दीदी मन आए हे सब झन हमर साथ घूमे बर। संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही, मिलथन नेक्स्ट वीडियो में। वीडियो पसंद आइस होही त लाइक करू, सब्सक्राइब करू, एक ठो प्यारा से कमेंट जरूर कर दहू।